उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के जम्मो वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। सूरत जाए के पहिली मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जांच एजेंसी मन ऊपर साधिन निशाना, कहिन कि महीना भर म ईडी ला 50 जगह छापा डाल के का मिलिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दिल्ली अउ गुजरात जाए ले पहिली मीडिया ले चर्चा करत हुए किहिन, अवइया 5 अप्रैल के भाजपा के विधायक मन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले चुनाव ल लेके मुलाकात करत हे, फेर भाजपा के मन प्रदेश के लाभ बर कोनो चर्चा नइ करे। 20 कुंटल धान खरीदी अउ आर्थिक सर्वे म रोक लगाना चाहथे भाजपा सरकार। भारतीय जनता पार्टी के लोग, यहाँ के विधायक लोग प्रधानमंत्री से मिलने जा रहे हैं 5 तारीख को। मतलब 4.5 साल उनको छत्तीसगढ़ की सुध आई नहीं। अब चुनाव नज़दीक आ रहा है, तब वो दिल्ली जा रहे हैं प्रधानमंत्री से मिलने, क्योंकि छत्तीसगढ़ के हितों के बारे में कभी भारतीय जनता पार्टी के लोगों ने चर्चा नहीं की। जब हमारा चावल नहीं ले रहे थे, तब मैंने कहा था कि चलो, तब नहीं गए। अब क्या वो 20 क्विंटल धान खरीदने का जो फैसला छत्तीसगढ़ सरकार ने किया है, उसे कैसे रोकना है, इसलिए जा रहे हैं क्या? या फिर अभी सर्वे करा रहे हैं गरीब लोगों का आवास, जो जनगणना के कारण भारत सरकार ने जनगणना नहीं कराया, आर्थिक सर्वेक्षण नहीं कराया, और उस कारण से वंचित जो लोग हैं उसको आवास मिले, इसके लिए जो सर्वे शुरू किए हैं 1 अप्रैल से, उसके विरोध में जा रहे हैं, या आरक्षण जो राज्यपाल के यहाँ राजभवन में अटका हुआ है, उसे और कैसे रोका जा सकता है, इसी बारे में चर्चा करने जा रहे हैं। छत्तीसगढ़ के हितों के बारे में चर्चा करने तो नहीं जा रहे हैं। यदि गए होते तो बहुत सारे मुद्दे थे। हमने जो कोयले की जो लेवी है, 4100 करोड़ भारत सरकार के पास रुका हुआ है, या रॉयल्टी अभी तक के लगातार 2014 के बाद एक बार भी नहीं बढ़ा है, उसके बारे में कितने बार उन लोगों से कहा, जीएसटी का पैसा है, सेंट्रल एक्साइज का पैसा है, उसके लिए ये लोग जा नहीं रहे हैं। ये केवल जो छत्तीसगढ़ की जनता के लिए, किसान हो, मजदूर हो, आदिवासी हो, युवा हो, व्यापारी हो, इसके लिए जो हमने फैसला किया है, उसे कैसे रोकें, शायद इसलिए जा रहा है। पश्चिम बंगाल अउ बिहार म भाजपा हुड़दंग करत हे अउ हमन अपन नेता के संग खड़े होए बर जात हन। एमा न्यायपालिका म हुड़दंग अउ दबाव डाले के का बात हे? ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ युवा कांग्रेस ह शुरू करिस पोस्ट कार्ड अभियान, अदानी संग प्रधानमंत्री मोदी ले मांगिन तीन सवाल के जवाब। छत्तीसगढ़ प्रदेश युवा कांग्रेस डहार ले रायपुर के राजीव भवन म एक नवा अभियान ल लेके प्रेस वार्ता करे गे रिहिस। ए अभियान म प्रदेश के 90 विधानसभा म यूथ कांग्रेस के कार्यकर्ता डहार पोस्ट कार्ड अभियान चलाए जाही। ए पोस्ट कार्ड अभियान म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले प्रदेश के युवा पोस्ट के माध्यम ले तीन महत्वपूर्ण सवाल पूछे जाही अउ युवा कांग्रेस डहार 90 विधानसभा म 1 लाख ले जादा पोस्ट कार्ड युवा डहार प्रधानमंत्री निवास म भेजे जाही। हम लोग पोस्ट कार्ड कैंपेन आज से करने जा रहे हैं माननीय श्री राहुल गांधी जी के समर्थन में, और इस पोस्ट कार्ड कैंपेन के माध्यम से हम मोदी जी से कुछ सवाल करना चाहते हैं कि मोदी जी, मुंह तो खोलो और सवाल का जवाब दीजिए कि ये तीन सवाल पोस्ट कार्ड के माध्यम से छत्तीसगढ़ की जनता के बीच में यूथ कांग्रेस जाएगी। लगभग हमारा टारगेट ये है कि 90 विधानसभा में हम जाएंगे और विधानसभा में जाके लाखों से अधिक, 1 लाख से अधिक पोस्ट कार्ड हम नरेंद्र मोदी जी को भेजेंगे और तीन सवाल उस पोस्ट कार्ड में हम जवाब लोगों को लेंगे। और इस बार पोस्ट कार्ड को हम लोगों ने बहुत डिटेल तरीके से बनाया है कि भेजने वाले का नाम, मोबाइल नंबर और पता भी हम लिख के भेजेंगे। और ये तीन सवाल हमारे रहेंगे कि अडानी ने बीजेपी को आज तक कितना पैसा दिया है, इसका जवाब दीजिए। अडानी को आपके माध्यम से कितना आर्थिक सहयोग, कितना टेंडर मिला है, इसका जवाब दीजिए। कैसे अडानी देश के 60वें नंबर से लेके 8 वर्षों में दूसरे नंबर में पहुंच गया, इसका जवाब दीजिए। ये तीन सवाल को लेकर हम जनता के बीच जाएंगे और हमारे विधानसभा स्तर के पदाधिकारी हर गांव में, हर ब्लॉक में, हर शहर में ये हम लगभग एक महीने तक, 25 दिन तक हम इस कैंपेन को चलाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जशपुर म होइस पहाड़ी कोरवा दंपत्ति के भूख ले मौत। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह छत्तीसगढ़ के भ्रष्ट कांग्रेस सरकार ल ठहराइस उखर मौत के जिम्मेदार। उहें, कृषि मंत्री रविंद्र चौबे ह कहिन कि उखर मन के मौत भूख ले नइ होए हे, कारण जाने बर टीम के गठन करे गे हे। प्रदेश के जशपुर जिला म दिल दहलाए के घटना सामने आए हे, जेमा पहाड़ी म आदिवासी समुदाय के एक झन आदमी अपन बाई अउ दूनों नोनी संग आत्महत्या कर लीस। भाजपा नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के ए मामला म कहिना हे। जशपुर जिले के बगीचा थाना के अंतर्गत एक पहाड़ी कोरवा दंपत्ति ने अपने दो मासूम बच्चों के साथ रोजगार के अभाव में और भूख के कारण फांसी पर झूलकर अपनी इह लीला समाप्त कर ली। यह अत्यंत ही छत्तीसगढ़ की कांग्रेस सरकार के लिए शर्मनाक है, लज्जाजनक है। किसी भी सरकार की पहली प्राथमिकता होती है कि वे अपने नागरिकों को भय और भूख से मुक्त रखें, लेकिन दुर्भाग्य है, यहाँ के हमारे पहाड़ी कोरवा आदिवासी भाई, जहाँ पर रोजगार नहीं है और भूख के कारण खाद्यान्न उनको नहीं मिल पा रहा है, जो प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना का खाद्यान्न है, वह भी वहां तक नहीं पहुंच पा रहा है। वो भ्रष्टाचार की भेंट चढ़ जा रही है। हम इसकी उच्च स्तरीय जांच की मांग करते हैं और छत्तीसगढ़ की भूपेश सरकार से हम कहते हैं कि प्रकार की घटनाओं की पुनरावृत्ति ना हो, इसके लिए कोई ठोस कार्यक्रम शीघ्र ही लागू किया जाए। फेर कांग्रेस कृषि विकास मंत्री रविंद्र चौबे ह किहिन, ए बिकट दुखद मामला हे, एखर बर जांच कमेटी गठित किए जाही। मैं भारतीय जनता पार्टी ल कहना चाहथों, ए घटना म कोनो राजनीति झन करे। मौत तो बेहद दर्दनाक और वीभत्स है। एक तो ट्राइब, उसमें भी प्रिमिटिव ट्राइब, निश्चित रूप से बेहद दुखद है। जांच कमेटी गठित किया गया है, उसकी जांच किया जाएगा। और मैं भारतीय जनता पार्टी के मित्रों से चाहूँगा, इसमें राजनीति ना करें। चावल मुफ्त में लगातार दिया जा रहा है छत्तीसगढ़ में, और प्रशासन के जो आंकड़े आए हैं, उसके पास सभी प्रकार के शासकीय सुविधाओं के दस्तावेज हैं। इसका मतलब है, इस कारण से उसकी मौत नहीं हुई है। और किन कारणों से मौत हुई है, ये निश्चित रूप से जांच का विषय है, लेकिन ये बेहद हम सब के लिए दुखदाई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। गोबर पेंट यूनिट अउ मिलेट कैफे के लोकार्पण बर कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ आबकारी मंत्री कवासी लखमा ह बलरामपुर पहुंचिन। प्रदेश के संसदीय कार्य, कृषि विकास मंत्री रविंद्र चौबे, आबकारी अउ वाणिज्य विभाग के मंत्री कवासी लखमा बलरामपुर जिला के एक दिवसीय प्रवास कार्यक्रम म पहुंचिन। ए बेरा म पहिली गोबर गैस यूनिट अउ मिलेट मिशन योजना के डहार मिलेट कैफे के लोकार्पण करिन, जेखर बाद प्रदेश के दोनों कैबिनेट मंत्री ह ग्राम महराजगंज म आयोजित किसान सम्मेलन म हिस्सा लीन। किसान सम्मेलन म कतकोन विभाग के हितग्राही मूलक योजना के हितग्राहियों ला चेक वितरण करिन। एकरे संग जिला म स्वास्थ्य सुविधा के लाभ बर नौ एम्बुलेंस ला हरी झंडी दिखा के रवाना करिन। ए कार्यक्रम म कृषि मंत्री ह बलरामपुर म किसान भवन निर्माण बर 25 लाख रुपया दे के घोषणा करिन। 15 साल में रमन सिंह ने, तुम्हारा राम बिसार यहाँ से नेता बनता था, पंचायत मंत्री भी बना था, गृह मंत्री बना था, लेकिन लोग का विकास नहीं हुआ, जनता का विकास नहीं हुआ। आज हमारा सरकार हिंदुस्तान के पहला सरकार है, 2640 रुपये देने वाला, बेरोजगार भत्ता देने वाला और आंगनबाड़ी को, विद्या मितान को, सबको पैसा देने वाला सरकार है। जल्दी, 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 जल्दी। बेरोजगार बहुत खुश है। तो इसलिए एक सरकार, भूमिहीन किसान, तेंदूपत्ता को 4500 छत्तीसगढ़ में दे रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जनता ल फोकट म चाउर मिलत हे, त भाजपा ल एमा राजनीति नइ करना चाही, ए कहना हावे कृषि मंत्री रविंद्र चौबे के। कांग्रेस के वरिष्ठ नेता रविंद्र चौबे ह प्रदेश के भाजपा नेता मन ह केंद्र सरकार ले मिले बर जाथे, अइसन विषय म अपन बयान दीन अउ किहिन, प्रदेश म जनता ल मुफ्त म चावल मिलत हे, एमा राजनीति नइ करना चाहिए भाजपा ल। अउ केंद्र सरकार ल किहिन, पेट्रोल, डीजल, केरोसिन अइसन विषय म चर्चा करना जरूरी हे। अब लगातार केरोसिन के मामले में तो गरीब जनता बहुत तकलीफ में है। डीजल और पेट्रोल के 100 रुपया पार होने के बाद केरोसिन की भी कीमत लगभग बाजार में 100 रुपया के आसपास है। और आज स्थिति ये है कि गरीबों को अगर पीडीएस के माध्यम से केरोसिन उपलब्ध कराया जाता था, उसको भी केंद्र सरकार कटौती क्यों कर रही है, इसके भी बारे में वो जा करके केंद्र सरकार से आग्रह करे। मैं तो उनके विधायक दल से भी उम्मीद करता हूँ कि छत्तीसगढ़ के हितों के लिए कोई बात करे तो मैं समझता हूँ तो ठीक रहे। और केवल हमारी योजनाओं के विरोध में, हम जो किसानों के लिए करने जा रहे हैं उसके विरोध में अगर वो जा रहे हैं तो मैं समझता हूँ ये प्रदेश का दुर्भाग्य होगा। अउ किहिन भाजपा सरकार ह किसान मन के विरोध करत हे, जेन निश्चित रूप ले गलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा प्रवक्ता ओपी चौधरी ह ईडी के कार्रवाई ऊपर कांग्रेस ले करिन सवाल। कांग्रेस और मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ईडी और अन्य सेंट्रल एजेंसियों पर लगातार आरोप लगा रहे हैं कि उनकी कार्रवाइयां राजनीतिक हैं। मैं पूछना चाहता हूं कि व्यापारी सूर्यकांत तिवारी और अधिकारी सौम्या चौरसिया, समीर बिश्नोई जैसे लोग कांग्रेस के कौन से पद पर आसीन हैं? कांग्रेस की राजनीति से उनका क्या संबंध है? और अगर कांग्रेस की राजनीति से उनका कोई संबंध नहीं है, तो उन पर कार्रवाई करने का, वेबसाइट से उनके नाम हटाने का साहस कांग्रेस और मुख्यमंत्री भूपेश बघेल जी क्यों नहीं जुटा पा रहे हैं? इसका जवाब देना चाहिए। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जुन्ना झगरा ह बनिस हत्या के कारण, पांच झिन आरोपी मन ल नेवरा थाना पुलिस ह करिस गिरफ्तार। रायपुर म एक पुराना मामला ल लेके पांच झिन आरोपी गिरफ्तार। बताया जाथे, पांच झन लड़का ह मिलके घर भीतरी घुस के अश्लील गाली गलौज, जान ले मारे के धमकी दे के भारी मारपीट करिन, जेमा जितेंद्र पाल ह लहू लुहान गिरे पड़े रिहिस अउ जितेंद्र पाल के बेटा आयुष पाल ल घलोक मारिन, काबर कि दीपावली के पूर्व ही काछू पइसा ल लेके आपस म गुस्साए रिहिन। ए घटना के पाछू वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल डहार ए मामला ल गंभीरता ले लेत हुए कार्रवाई करे जाथे, जेमा आरोपी मन के नाम आशु उइके, शुभम घोष, विकास घोष, बलराम यादव, शिव कुमार बताए जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सुन्ना घर मन म चोरी करइया दू झिन लइका मन संग एक झिन आरोपी ला खमतरई पुलिस ह करिस गिरफ्तार। थाना खमतरई क्षेत्र म सुन्ना मकान के ताला तोड़ के चोरी करइया एक आरोपी गिरफ्तार, जेखर करा ले छह नग गैस सिलेंडर, एक टेबल पंखा, दू नग तेल के टीपा, दू एलईडी टीवी, तांबा के बर्तन, चांदी के जेवर, साउंड सिस्टम, इंडक्शन चूल्हा जब्त करे गे हे। आरोपी के नाम मोहन गहरवाल हे, जेन रायपुर के निवासी हे, जेमा खमतरई पुलिस ह आगू के कार्रवाई करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। 55 दिन ले लगे हे स्कूल म ताला, सरायपाली विकास खंड के मामला, लइका मन के भविष्य खतरा म। डॉक्टर अमिताभ पाल के एक रिपोर्ट। महासमुंद जिला के अंतर्गत सरायपाली विकासखंड के शासकीय उच्च माध्यमिक शाला म पाछू 55 दिन ले ताला लगे हे, जेखर ले सबो लइका मन के भविष्य खतरा म हे। बताय जात हे, प्रधान पाठक शिक्षक शंकर साहू के तबादला ल लेके गांव के जम्मो लइका सियान मन बिक्कट दुखी हे, काबर के शिक्षक शंकर साहू ह शाला के सबो लइका मन ल अपन लइका जइसे समझे अउ कोनो भी परेशानी होय त ओखर घर जाके परेशानी के हल ल निकाले। फेर गांव के लोगन मन तबादला ल रोके बर विधायक, जिला शिक्षक अधिकारी, कलेक्टर सबो तक अपन मांग ल लेके जा चुके हे, फेर भी शिक्षक के तबादला नइ रुके हे। हमारे गुरुजी जो हैं, सेवा शंकर जी हैं, साहू जी हैं, उनका ट्रांसफर हो गया है। उसका ट्रांसफर रुकवाने के लिए हम लोग शासन प्रशासन स्तर से बहुत प्रयास किया, फिर भी अब तक वो नहीं हुआ है, इसलिए हम स्कूल बंद करके रखे हैं। जब तक गुरुजी का ट्रांसफर आदेश नहीं आएगा, तब तक हम अपने इसमें बरकरार रहेंगे। हम लोग सर्वप्रथम शिक्षा अधिकारी हमारे जो ब्लॉक के हैं, उनके पास गए, उसके बाद विधायक महोदय से चर्चा किए, उसके बाद शिक्षा मंत्रालय गए, उसके बाद मुख्यमंत्री तक हम लोग प्रयास कर चुके हैं, उसके बावजूद भी नहीं हुआ। तो आज हम फिर हमारे यहाँ के वरिष्ठ जनों को बुलाए हैं और उनसे इसके सहयोग की मांग की गई है। हमारे ये स्कूल में एक शिक्षक, मतलब सेवा शंकर साहू का ट्रांसफर हुआ है, जो कि ये शिक्षक एक तो एचएम है और दूसरा बात, जब से आए हैं बच्चे उन्हीं के माध्यम से, और ये स्कूल का जो रौनकता है, जो सुंदर है, उन्हीं के दिशा निर्देशन के साथ बाकी शिक्षकगण भी सहयोग देते हुए इस स्कूल को आज बहुत ही अग्रसर आगे की ओर बढ़ा रहे हैं। तो उन्हीं का ट्रांसफर हो चुका है। आकस्मिक ट्रांसफर होने के कारण हम लोग उनको रुकवाने के लिए भरसक कोशिश कर रहे हैं। निश्चित तौर पर ग्रामीणों ने मुझे इससे पहले भी एक लिखित शिकायत दी थी, आवेदन दिए थे कि एक गुरुजी का ट्रांसफर हो गया है, उनको रुकवाने हैं। और गुरु जी, अभी मैं लगभग 2 साल हुए हैं, तो गुरु जी ऐसे वहाँ एक जगह बना लिए हैं अपने कि पालक और गांव वाले दोनों नहीं चाहते कि गुरु जी का ट्रांसफ़र हो। तो इस पर हमने चर्चा की थी और उसी परिप्रेक्ष्य से आज मुझे बुलाए थे। तो निश्चित तौर पर हम विधायक महोदय से भी इस बारे में अभी मैं चर्चा करूंगा, उच्च अधिकारी से चर्चा करते हुए। अभी जो इसका ट्रांसफ़र ये है, वो अभी समन्वय समिति में चली गई है। तो इस बारे में हम रायपुर जाके भैया से बात करके निश्चित तौर पर हम भरपूर कोशिश करेंगे कि गुरु जी का ट्रांसफ़र रुके। ये हम भी चाहते हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ए रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक बर ये उतलंघा ले देव बिदागरी। जय जोहार।